फराटे की बहू नै जमा सूर नी। परियां सारे टोह ली, इमे गेर राखी है। आए, उस फराटे की बहू नै तो सूर कोनी, तन्नै तो सूर सै, तन्नै सारे गाभे धो धो सुखा दिए, अर ये मेरे दो गाभे रह रहे थे, ये ना धोए। फेर तू इतनी वारी नहाया है क्यूकर? टाइम सर नहाया कर। अर रही बात गाभे की, इन्हें काल धो दूंगी। मन्नै न्यू बता, भूख तो आज लाग रही अर रोटी तड़कै ए खा ल्यांगे। मेरे ये दो गाभे सैं, तड़कै ए मन्नै पहरने चाहिएंगे। जिस दिन तै इस घर में ब्याही आई हूँ ना, उस दिन तै तेरी आच्छी भूंडी सुणन लाग रही हूँ। इब तो तन्नै छोटड़ा भी ब्याह लिया होगा, वो फराटे की बहू तै भी कह दिया कर किमे काम धंधे की। अक मेरा ए खून घणा मीठा लागै है, क्यों मेरी शराफत का नाजायज फायदा ठा रहे हो तम? शरीफ ए तू है बेटी, और तो सारा देश खोटा सै। बात सुण ले रीना, मन्नै बीच में घसीटण की कोई जरूरत कोनी। जितना मेरा काम है ना, उतना मैं करूँ हूँ। इसी तो मन्नै तेरे ती किमे कही भी कोनी, तू खामखा ए सिर पै चढ़ण लाग रही। मैं सिर पै कोनी चढ़दी, भीतर मन्नै सारी सुणै थी, जो जो मेरे खातर कहण लाग रही थी तू। ये मेरी खातर क्यों लड़ण लाग रही सो? मैं तो मेरे लत्ते आपे धो ल्यूंगी। जाओ, अपणा अपणा काम कर ल्यो। मन्नै क्यां नै किसे का मुंह लागणा है। अरे सुणो है के, माड़ा ताता पाणी करके ल्याइए, सिर दुखै, गोली ल्यूंगा। तन्नै तेरे सिर का दर्द तो दिख गया, मेरी भड़क कोना दिखती के? अक मैं क्यों टेंशन में हो रही हूँ? बताओगे जिद्दे बेरा लागेगा, बूझां तो मैं काढदा कोनी, अक मन्नै बिना ए बताए बेरा पाट ज्यागा। मैं न्यू कहूँ, इस घर में मेरी पार कोना पड़ै। के बात, के हो गया? हो गया क्या तो कोनी, पहले तो न्यू कह्या करता, अक छोटड़ा ब्याह्या ना है, ईब तो ब्याह दिया होगा। कोडे बै तो माँ सिर पै चढ़ ज्या है, अर कोडे बै वा फराटे की बहू सिर पै चढ़ के नै बोलै है, कोई बात होई या? अर मैं रह गई एकली। एकली कोनी तैं, परिवार के बीच में ही है। एक तो होया करै नाटक में रोल करणिया, अर एक होया रियल जिंदगी में रोल करणिया। न्यू बता, रामायण में सीता का रोल जिसने करया था, थी तो वा भी लुगाई ए, लेकिन आज किसे नै दिख ज्या है ना, न्यू हाथ जोड़ ले। इस तरह ए तेरा गृहस्थी जीवन में यो रोल सै, ईब तू दुख पावै है ना, तो आगे सुख पाओगी, या मेरी गारंटी है। फेर यो सीता आला रोल मेरे मेरे बांडा आ रहा है के? और कोई किमे कोनी करै के इस घर में? उसकी भी किमे जिम्मेवारी होती होंगी, अक सारी जिम्मेवारी मन्नै ही निभाणी है। सोन्ना नै न्यू कूट कूट के ना, अर उसका हार बणै है, फेर वो गला के में सजाया जा है। इस तरह जो तेरी इज्जत सै ना इस घर में, उसकी कोनी हो। मेरी इस घर में इज्जत कोनी, तेरी माँ ठोकर के मुंडा राखै है मन्नै तो। ये तो घर की लड़ाई है, घर घर की रामायण सै, तैं मेरे गेल क्यों भड़क पाण लाग रही है? मेरा सिर दुखै सै अर मन्नै गोली लेणी सै, ताता पाणी कर ल्या। हाँ ठीक सै, तू भी कोनी समझै। मैं क्या कोनी समझदा, तू मानदी कोनी। फराटा। हाँ भाई। उरै आ। हाँ भाई। यार, एक काम था तेरे तै मन्नै। हाँ भाई, बोल, के काम हो गया? कहूँ तो न्यू था, थोड़ा बाळकां नै समझाइए भाई। के बात? के कर दिया रेनू नै? भाई, रेनू है ना, तेरी भाभी के सिर पर चढ़ गई। पहले तो वा माँ की सुण्या करदी, अर इब रेनू की। इसा तो बुरा कोनी कर राख्या उसने किमे। भाई, शर्म तो उसनै आणी चाहिए। 4 दिन म्हारे ब्याह नै कोनी होए हैं, रेनू के हाथां की मेहंदी कोनी उतरी है, अर आंदी भाभी नै वा काम पै ला दी। पहले वा घर का काम एकली करया करदी अर दुखी होई रहंदी। उसकै एक उम्मीद की किरण थी, अक फराटा ब्याह जागा। अर ब्याहंदी के मिल्या, के उम्मीद मिली रै? भाई, उम्मीद तो उसनै भी थी, जिस घर में जाऊंगी उड़ै मन्नै सुख मिलेगा, पर मिल्या के? आंदी ए सीरी की ढाळ काम कै ला दी। भाई, या जबान हो ना, या तो आदमी नै घोड़ा चढ़ा दे अर या गधा चढ़ा दे। उसका जो बोलण का तरीका था ना, वो गलत था। तेरी भाभी के दिल कै ठेस पुची, तन्नै समझणा चाहिए, तेरी माँ बरगी है। तो वा माँ बरगी है तो हम भी उसके बाळक होए। वा बाळकां नै न्यू काम में पीड़ेगी के? चल, मेरी मैं मान ल्यूं, बता दे किमे काम कर द्यूं। इस घर में जन्म लिया था अर आज तक इस घर का खाया है, पर वा तो बिराणी जाई है, काल इस घर में आई है, आज हमनै नौकर बणा दी, या कोई आच्छी कार तो है कोनी। तेरे समझ में आवै कोनी, दिमाग कोनी बैठा जो मैं कहणा चाहूँ हूँ। जो मैं कहणा चाहूँ वा थारै कोनी बैठदी। कोई दूसरे घर में आवै नै तो उसनै सेटल होण में टाइम लाग्या करै, घर परिवार सब किमे समझण में टाइम लाग्या करै। उसतै टाइम दोगे तो ही वा समझ पावैगी। अगर आबू खाबू राखोगे तो ना उसकै समझ में आवै अर थामनै भी भूंडी लागेगी। हाँ, मतलब हम गलत सां, हैं? ठीक सै भाई। रेणु, मेरी आसंग सी कोनी आज। एक काम कर, डांगरां कै छानी गेर आ, ये लत्ते तो मैं तार के धर दूंगी। तेरी आसंग होवै कद है? अर कड़ में दर्द मेरै भी है, मैं कित्ते कोनी जाऊं। क्यों बहाना मारण लाग रही है? ना ही गेर कानी, वो साफ साफ नाट जा। अच्छा, मेरै दर्द हो तो बहाने, अर खुद कै दर्द होवै जद रै, न्यू भी मन्नै मेरा हिस्सा काम कर राख्या है। इस आंगली नै ना नीचे नै करके बात कर, जिठानी लागूं तेरी। डट जाइए बे। हाँ बोड़िया, तेरा सुसरा बैठा, तेरी सासू बैठी, माड़ी शर्म आ ले बेटी, क्यों घर नै दंगा लाण लाग रहे हो? ताऊ, मन्नै मन्नै लाग रहे कहणे, शुरुआत इसने करी थी। के बात होगी रेनू? बात होण नै के होवै थी, ब्याही मैं तेरै आ रही हूँ, अर कोई और मन्नै किमे भी कहवै ना, मेरै तेल बरगे छिट्टे लाग गए। एक, जब तेरे तेल बरगे छिट्टे लागे, तो फिर मेरा के जीणा है? पोना भाई, बेशरम देखे, पर तेरे तै तले तले, तू इसने इतनी भी नहीं समझा सकता अक या नई बहू है, थोड़ी बहुत जी लेण दे इसने। अरे डट भी जाओ, शर्म इसने इसने नहीं, तन्ने भी आणी चाहिए। अरे यो गाल का घर, इसे दिन खातर पाले पोसे थे के, के मेरा जलूस काढ़ोगे? बाबू ना कहो इसने, मैं इसने समझाऊं था, कोनी समझ में आओ इसके। समझ में तो बेटा म्हारै आ रही है, जब ना होए, जब भगवान तै न्यू प्रार्थना करां थे, अक म्हारै औलाद हो, तम ब्याह दिए थे दिए, इब म्हारा जलूस काढ़ण लाग रहे हो। जिसकै औलाद सै ना, वो तो न्यू दुखी, अर जिसकै ना सै, वो उ ढाल दुखी। कोई बात ना माँ, गलती तो म्हारी भी सै। क्यां तै आपणी गलती? मेरी कोई गलती कोनी थी। आप तो कहो थी ना, मेरी तबीयत ठीक कोनी। आगे लो ले। रुक जा। मेरे तै कह सकै हैं। अरे ये भी सारे मेरे तै कह सकै हैं। देख लिया हमने। चल, मानना है कोनी। स्याणा, इस घर के तेरह टूक हो गए रहेंगे, कौन सी है कोनी माननी? देख्या कोनी, ये भी कुकर देख लिया बेटा। तम भी भले कोनी। कहना आ रहा है बस। को स्याह भला न को सफेद। कहवां तो मर गए, ना कहवां तो मर गए। बैठ जा, क्यों अपनी भी शर्म तरवावै सै। स्याणा, मेरै तो एक बात समझ में आ रही है, इनकी पार पड़ै कोनी। तो किमे इलाज भी तो कोनी, के करां, सिर पुड़वावां के हाथ तुड़वावां? ना सिर फुड़वाणा अर ना हाथ पां तुड़वाणे, इनके भांडे न्यारे न्यारे टेक दे। तू बावली हो रही है? आप ही सीर में रहे, 40 साल काढ़े आप ही नै, कीड़ी का भी खुड़का कोनी होया। वे आपां थे, मन्नै तो अपनी जिठाणी माँ बरगी मानी सदाएं, कद्दे सामी ना बोली, अर बुढ़ली तो मार भी दिया करदी। कदे बेरा पट्या तन्नै अक बुढ़ली गेर मेरी होई सै? सांझ नै लड़दे, सबेर नै उसे के उसे उठ्या करदे। अर इब आली गुंडी घाल ले सै, जमाने बदल गए इब। स्याणी, बंधी बारी तो बंधी हो है। मैं न्यू कहूँ सूं, भला बखत तै न्यारे कर दे। न्यू कहा करें स्याणे माणस, पाणी आण तै पहला पाल बांध ले तो ठीक रह जा। इब तो अपणा घर में रोला सै, अर तड़कै गाल में जागा जुलूस, अर लोग तमाशे देखेंगे अर ताली पीटेंगे वह न्यारी। मेरे तो समझ में कोनी आंदी। समझ में आ रही सै, इन्नै करके दोनों भाइयां नै कट्ठे अर इनका न्यारा न्यारा कर दे सौदा। पवन रै। फराटा। हाँ बाबू, के कहो थे? उसनै और आ जाण दे। हाँ बाबू, हम समझे कोनी, तम कुणबा नै कट्ठा करो, के कहो हो? ये कुणबा कट्ठा आज आज रहेगा भाई। कह दे, के सोचा है? कहूँगा भाई, बतांदे हाण जी तो दुख पावै है, फिर मन्नै अर तेरी माँ नै एक फैसला लिया है। क्यां का फैसला बाबू? हम समझे कोनी। भाई, हमनै सारे बाणे बजा लिए कि यो घर कट्ठा रहो। इब हम नू चाहवां हां, थम भला बखत तै न्यारे हो जाओ। इसे में थारे दोनों भाइयां की भलाई है। काल नै थारे जूत बाजेंगे, थारे मुंह भुंडे होंगे, फेर होगे। तो बाबू, यो काम अच्छा सै कोनी, दुनिया मजे लेगी अक देख इनका घर पाट गया। यो काम अच्छा है, रोज के जलूस लिकड़ेंगे। माँ, ये क्यों होंगे न्यारे? जै अलग हो गए तो काम कोनी करणा पड़ेगा, जोर पड़ेगा। इब तो फ्री का नौकर मिल रहा है इननै। थोड़ी शांति करेगा, धीरी धर ले। अर जै थम नू चाहो हो कि सिर फूटे, पहला सिर फुड़ा ल्यो। बाबू, म्हारै समझ में आगी, तम जो फैसला ल्योगे ना, उसमें हम राजी हाँ। भाई पवन, तन्नै बहुत बढ़िया बात कही, थम म्हारे फैसले तै राजी हो, पर बात सुन लियो, इसनै तो आवै शर्म कहंदे नै। अच्छा में तो अच्छा अर न्याऊ में तो न्याऊ, थारा दोनों का आधा आधा बांट ल्यो। एक बात दोनों भाई सोच के नै या और बता दियो, मन्नै अर तेरे बाबू नै कौण सा कानी रहणा है? सोचणा के लाग रह्या माँ, बड़ा बेटा यो है, इस कानी रहियो तम। क्यों? म्हारे पै किमे कर्जा मांगे हैं ये, जो म्हारे कानी रहवेंगे? तम बड़े हो ना, तो थारा फर्ज बणै यो। 6 साल हो गए मन्नै करती नै, ठीक सै, तू कद करेगी? माड़ी शांति भी धर ले। के शांति धर लूं मैं? जमा ए तर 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 बोलण लाग रही है। मेरे पे पार चल है सारे की। मैं कहूँ, बाबू, थम म्हारे कानी रहोगे, ठीक सै? कोई भड़क लेने की जरूरत कोनी। तम भी बेहूदे हो कती, इसकी हाँ में हाँ मिला ली तमने। आप तो कहनी चाहिए, छोटे में रवांगे हम। मैं तो करने ना लग रही थी। डटे कोनी तू? क्यों फेर? डटे कोनी रे? शांति कोनी धरे? ठीक हो गया, ओड़ै किमे बोल्या कोनी तू, आपे कलेश कट गया। उसे नै बणन दे सरवण। अरे मैं क्यां नै बोलूँ था, मन्नै तो बेरा है मेरे भाई का, उसकी आदत है शुरू तै उड़ते तीर लेण की। तन्नै और कह के तेरा मुंह भुंडा करया। वो लख्मीचंद की बात सुणै है, धर्म का बाप हो वो, आपे माँ बाप नै अपणे हिस्से में राख लेंदा। तन्नै भी गलत ए बोल्या किमे न किमे उड़ै। मैं तो ठीक बोली थी, टोटा घर में बड़दा दिखै था। अर एक बार कह के भुंडी हो ली, सारी उम्र का तो पैंडा छुट गया। ठीक करया तन्नै, मैं कहंदा तो आच्छा कोनी लागूं, तेरे पे किमे बुराई कोनी आवै, बाकी मैं तो तेरे ही कानी हूँ। तू मेरे गेल्लै है ना, तो मैं सारी दुनिया तै लड़ ल्यूंगी। दुनिया तै लड़न की जरूरत कोनी तन्नै। अर मेरे तै न्यारा जाओगा कड़ै? अरे सुन तो। तन्नै अच्छा कोनी करया, सबके बीच में मेरे पै हाथ ठा के नै। मन्नै गलत भी कोनी करया। एक बात बता, मन्नै जो दुनिया में ल्याए, मैं पाल पलोस के ओड बड़ा कर दिया, अर उनके बारे में तू किमे किमे बोलै, अच्छा लागै था के यो? दुनिया में आप एकले कोनी ल्या रखे, कोई और भी होगा। अरे इब एक फैसला तो तेरे माँ बाबू का सुण के आया है, अर इब एक मेरा सुण ले। एक तराजू में तो तेरे माँ बाप बैठे हैं अर एक तराजू में मैं बैठी हूँ। इब तू देख ले कौन से नै चुनेगा। मेरी बात सुण, ढंग ढंग पै पंडित लख्मीचंद बोलण लाग रह्या है कि आपां नै के फैसला लेणा चाहिए। बाहर गर्भ तै लिकड़े पाछै तेरै हवा दूसरी लाग्गी, खेल्या बचपन रंग जवानी, ब्याह हो गया बहू आगी, फैल गया परिवार तेरै धन की चिंता लाग्गी, कुछ धन तेरै नहीं रह्या पास में, तृष्णा लूट लूट के खागी। श्री लख्मीचंद बुढ़ापा आ गया, जिब किस्मत फूटी थी। मेरे माँ बाप इतने फालतू हो गए अक तू मन्नै उन्हां तराजू में तोलेगी कि मैं उन्हां नै छोड़ दूं। मेरा फैसला एक ए है कि मैं मेरे माँ बाप के सेती रहूंगा। आज चली जा, चाहे तड़कै चली जा, अर चाहे ईब चली जा, यो राह पड़्या है। ठीक सै। हाँ। या ही उम्मीद थी मन्नै तेरे तै। ईब गई, रह तू तेरे माँ बाबू धोरै, देखूंगी ये पूरा पाट देंगे के तेरा। पाट देंगे? हाँ। बकवास करण लागी, माँ बाप नै छोड़ दे। इब तो हो गए होगे राजी, न्यूए चाहते होगे तम, करवा दिया होगा नाश। अर जाऊं यो घर छोड़ के, पर एक बात याद जरूर राखियो, थारे बेटे का घर तमनै उजाड़्या है, अर मैं बोहड़ के इस घर में ना आया करती। इब कोर्ट में तै तलाक के कागज आवैंगे। अच्छा, ईब तन्नै नू दिख गया अक बेटे का घर उजाड़न लाग रहा है। जब मेरै वो मटामट मारण लाग रहा था, जब तो तेरे मुंह में तै जबान ना लिकड़ी। ये फंड मेरे आगे करके ना दिखावै। तेरे बेटे का फैसला सुण आई मैं, उन्नै मैं नहीं, माँ बाप चाहिए हैं। घर में कलेश ना करै, चली जा। चली जाऊंगी, इसनै बेरा तो लागणा चाहिए, इसनै करया के है। अरे एक घर तो डाण भी छोड़ दिया करै, तन्नै अपणे बेटे का उजाड़ दिया। पवन, के करण लग रहा है? ठीक करूँ बापू मैं। लिया बहू नै उल्टा। जाण दे। बेटा, बहू घर की ढाली लागदी, अच्छी ना लागै। देख ले स्याणा, स्याणे माणस न्यू कहा करै के औलाद आदमी का खुली आंख्यां का सपना हो है, अर जब वो सपना टूटै ना, जब दर्द बहुत हो है। मैं पहले न्यू कहूँ थी, अक अपणे दो टुकां नै टोटे हैं, तू मान जा मेरी बात, भला बखत तै संभल जा, पर ना, ये हमारी खातर दुख पा रहे थे, हमनै जगह कोनी। सैनी, बात तो तू भी ठीक कह है। मन्नै तो फैसला कर दिया था, घर की राड़ ए बुझाऊं था। छोरा तो कोनी मानदा, अर नी ना बहू रूस के भाजगी। के करां, जिस बात का डर था वो ही हो गया। तन्नै राड़ ना बुझाई स्याणा, एक बेटा का घर उजाड़ दिया। पहले न्यू कह दे रे कि हम थारे सीर में ना रहवां, किमे ना लागै था तेरा। इब के मुंह दिखाओगे लोग? भाई। रीना, तू अचानक क्यूकर बेबे, ठीक तो होगी? ठीक कोन्या भाई, आज मेरे माँ बापू याद आ गई। हाँ रीना, इसी माड़ी बात क्यों कही है बेबे? मेरे पे कोई गलती होगी के? ना भाई, तेरी कोई गलती कोनी। आज तेरे जीजा नै मेरे पै हाथ ठाया भाई, बहुत दुख आ रहा मन्नै। रीना, तन्नै एक पहलू तो बता दिया कि तेरा जीजा नै हाथ ठाया, अर दूसरा पहलू तो कोनी बताया, के कारण था? कारण तो कुछ भी कोनी था भाई, न्यारा होण की बात कहवै थे। मैं न्यू बोली, अक सासू सुसरा नै मैं कोनी राखूं, इसे बात पे देड़ दे हाथ ठा दिया मेरे पे। बेबे, इसमें तो जीजा गलत कोनी, कर्म तै तो तू गिर रही है। मैं गिर रही हूँ? मैं कर्म तै क्यूकर गिर गई भाई? बेबे, यार तेरे माँ बाप कोनी, अर वो तन्नै धर्म के माँ बाप मिले रे, अर तन्नै मौका मिला था सेवा करण का, तू नाटी क्यों? उस क्रम तै घिर गई तू इबे। तो भाई, वा छोटली भी तो राख सके थी उननै। मन्नै 6 साल हो गए थे उनकी सेवा करदी नै। हाँ रीना, तू एक बात बता, अपणे घर तै नै 21 साल की गई थी, पाली पोसी, पढ़ाई लिखाई, ब्याह दी थ्याह दी, अर जब तू आवै है, तेरा मान सम्मान भी करां हां, हमनै कौन सी तू छोड़ दी? अर तू और 6 साल में छिक ली, हो गए तेरे फर्ज पूरे? दिल पै हाथ धर के बता बेबे। पहले तो नू बता, तू मेरे कानी है के उन कानी है? तू अपणी बाण कानी कोनी बोलता। बेबे, ना तो मैं उन कानी अर ना तेरे कानी, मैं हक की बात कहूँगा। अर तू नू बता, पां ठा के आड़ै आगी, हैं? तन्नै नू कोनी सोची, तेरे भाई की गाम में के इज्जत सै, अर 1 मिनट में उड़ जाएगी। गाम वाले नू कहेंगे, "अरे तेरी बाण रूस की बैठी है आड़ै।" मैं के मुँह तै बोलूँगा? जिन पां आई थी ना, उन्ने पां उल्टी डगर जा बेबे, जे अच्छी चाहंदी हो तो। भाई, तू मन्नै मजबूर करे है के? बेबे, मैं मजबूर कोनी करदा, अर जब मेरी बात नहीं मानेगी ना, तेरे भाई का ना मरया का मुँह देखेगी। ना भाई, इसी बात मत कह, चली जाऊंगी मैं। जै नू कहंदी हो, छोड़ आऊंगा, पर यार डटिए ना बेबे। ना, तन्नै छोड़ के आण की जरूरत ना पड़े, मैं आपे चली जाऊंगी। ठीक सै भाई। चल, चाह पाणी प्या दूं अर फेर आराम तै डगर जिए, कोई बात कोनी बेबे। आजा। हाँ रोशनी, मैं तेरे धोरै आऊँ थी। ए, राम राम बेबे नथिया। राम राम बेबे, राम। के काम था? हाँ, ये नणंद का सुसरा मर गया। हाँ। और काज छोड़ चालणा सै बेबे। ए बेबे, जाण नै तो भतेरा जी करे, फेर तन्नै के बेरा कोनी, म्हारै ओड़ बात हो रही सै। हाँ, क्यां तै, ए तन्नै तो चालणा पड़ेगा भी पक्का। ए तन्नै सारा बेरा सै, बालकां का रोला माचे करदा आपसरी में। अर मन्नै अर तेरे देवर नै मिल के नै न्यू फैसला कर दिया के बालकां नै न्यारे न्यारे कर द्यां। अर न्यारे न्यारे कर दिए, जब वो बड़ना छोरा न्यू बोल्या, अक माँ बाबू नै मैं राखूंगा। अर इस बात पे भी वा बहू बिरचगी, न्यू बोली, मैं ना राखूं। तो छोरा नै दो थप्पड़ मार दिए, जब वा बहू रूस के घरां चली गई। बेबे, कित्ते लिकड़ण नै जी ना करे, बेटा का घर के उजड़दा देख्या जा सै। बेबे, ना काम चालै ना तो टाळ कर दिए, के करां? या तो घर घर की कहाणी हो रही सै, कित्ते जा ले, या कहाणी चालै सै। हाँ बेबे, हाँ? माँ बाबू सब नै भुंडे लागण लाग गे। यो बुढ़ापा है ना बेबे, यो कड़वा फल सै, इस कड़वा फल नै कोई खा के राजी कोनी। घर में रोला हो रह्या सै तो चला ल्याइए काम, हैं? हाँ, कर ले, सुलझा ले तू, ठीक सै? ठीक सै, जाऊँ अर तो भजन गा आऊँ अर बूढ़ा के लाडू खा आऊँ अर बेबे। ठीक सै। सुनो बे। सुनो तो। दिमाग ना खराब करे। सुन तो ले एक बार। सुन, मेरे चार खोसड़े चाहे और मार ले, मैं सिर झुका के नै खा लूंगी, पर एक बार बात तो सुन ले। के सुणूं तेरी? जो लुगाई मेरे माँ बाप की नहीं हो सकदी, वो मेरी के होगी? सही कहो आप, माँ बाप की कोनी हो सकदी। जिस तराजू के बीच में मैं आपके माँ बाप नै तोल के गई थी ना, उस तराजू के बीच में मेरा भाई आ गया। के होगा रिश्तेदार के? ठीक तो सै। मैं कितनी गलत थी ना, मन्नै थोड़ा मेरे भाई का जिक्र के कर दिया, तेरा भीतरला पाट के नै आ गया। आपका दिल बहुत साफ है और मैं सही में गलत थी। मैं तेरे माँ बाप कै ठोकर मार के चली गई। श्याणा, मैं खुद की नजरां में गिर गई। मन्नै अपने आप तै शर्म आवै है। किस मुँह तै माफी मांगूं? पागल है के तू? पहली तू ऊपरली आंख्यां देखै थी, इब तन्नै दिल की आंख खोली है। ठोकर लाग के माणस स्याणा हो जा नै, वो भी आदमी हो है। मैं गलत नहीं था, कोनी था नै? कोनी था। आज मानै नहीं इस बात नै? नू बता, वो फर्राटा नाटै है, अक माँ बाबू नै सिर कोनी राखूं मैं, अर आपां भी नू ही सोच ल्यां, तो उनकी खराब माटी कोनी हो जाएगी? इब समझ में आई मेरै। आगी नै? हाँ, आपां राखांगे। हाँ, चाल तो। चाल, उन तै भी गलती मान लूंगी मैं। माँ बाप है ना, कदे अपणे बच्चे का बुरा कोनी चाहवै, समझ गई? अगर तेरे माँ बाप सागी होंदे अर इस जगह मैं होंदा, तो तेरा दिल कोनी टूटदा? टूटे। अरे चाहे मारे मेरे तै भगवान नै शायद माँ बाप का प्यार नसीब में कोनी लिख्या। देख, नू ना करी ना। चाल, आज तै इन्हां माँ बाप मान के ना खूब सेवा करूंगी इनकी। आजा। सुणै है के, मेरी तो हिम्मत ही ना पड़ रही। तू आ जा। माँ का सामना क्यूकर करूंगी? मन्नै तेरा साथ चाहिए होगा। तू आ जा तू। माँ। माँ, माँ। बेटी, खड़ी हो। माँ, गलती हो गई, माफ कर दे मन्ने। बेटी, माफी तो वो मांग्या करे जिसने कोई कसूर करया हो। तन्ने करया वो सही करया। अर मेरे मन में तो इतना भी मैल कोनी। कोई माँ बाप अपना बेटा बेटी का घर उजड़दा देख के राजी कोनी। पर एक बोल तन्ने इसा कहा, न्यू कहा करे, लठ मारे का घा भर जा, पर बोली का घा ना भरया करे। तन्ने इसी बात कही, अक डायण भी छोड़े एक घर तो। वो बोल बेटी, मेरा आड़े घर कर गया। मन्ने कदे भी ना सोची थी न्यू, अक मेरी बहू मेरी बेटी हो गई, इसा बोल बोल देगी। आए, तन्ने 6 साल हो गए आई ने, के तन्ने तेरी सासू परखी ए कोनी आज तई? मैं मानू हूँ, इसका सुभाव गरम है, दिल की इसी कोनी। तू गई है ना, जिद की रोटी भी ना खाई। माँ, इन आंसुआं के बोझ नीचे ना दाबे मन्ने। मेरे में बहुत बड़ी गलती होगी। अर माँ कोनी ना मेरे, माँ होवे तो अच्छे संस्कार देवे, मेरे तै बतावे, सासू ससुरा की क्यूकर इज्जत करी जाया करे, क्यूकर मान सम्मान दिया जाया करे उनते। माँ, हाथ जोड़ूं माँ, आज पाछे मत रोइए। अरे बेटी ने माफ कर दिए माँ। बेटी, पूत को पात्र हो जाया करे, पर मात को मात नहीं हुआ करती। रो ना मेरी बेटी, तू आज भी मेरी बेटी है। अर चल माँ, रोटी मन्ने भी कोनी खाई है, मैं पोऊंगी अर फिर दोनों जने मिलके खावांगे। आ जाओ बाबू। देख स्याणा, राड़ मिट गई अर सुथरा काम हो गया। वो छोरा को बणी बणाई छाया छोड़ दी छोटने के, अर इसका यो अपना जिसा था अपना धोरे, वो लगा के बणा दिया। इब रंग रोगन आप करवा लेगा आपका, दोनों की एक सी छाया होगी। घर बस्या बसाया रह गया, दो माणसां बैठेगा तो तेरी इज्जत बणी बणाई रहेगी। स्याणी, या इज्जत तो संदीप ने राख दी। मन्ने तो पवन बतावै था, भला तो संदीप का हो, जब बहू रुस के गई थी, उसने समझा बुझा के उल्टी भेज दी। मेरी इज्जत की तो खिल खिल हो गई थी, मेरी इज्जत तो उसने राखी है। रिश्तेदारी का यो मतलब हो सै, अक एक दूसरे के सुख दुख में काम आवे। नहीं तो आज का जमाना ऐसा सै, जिसने पीहर की शै मिल जाए ना, तो 1 मिनट में घर उजड़ जाए। देखा कोनी, कोर्टां में कितने केस चल रहे हैं। समझदारी का फर्क हो सारा। पवन। आड़े नै आ जा भाई, कौन सा है? राम राम ताऊ। राम राम भाई। पवन कित सै? बेटा, वो तो काम पर जा रहा है, बता के काम था? काम तो यो था, एक ब्याह में जाणा था, सोची पवन भी हांड्या होगा, उसका भी टाइम पास हो जाएगा। तै ठीक है भाई, ब्याह में कोई टाइम पास करण जा करे के? छोरी का ब्याह हो तो कन्यादान घालण जा, छोरा का ब्याह हो तो बरात में जा, के वार फेरे घालण जा। ठीक सै भाई ताई। अरे कित जा है? ताई, भाभी होगी, चाय पी ल्यूं। आड़े होटल खुल रहा सै, चाय पीणी हो तो उरे बैठ, हम रुक्का मारांगे। जे वा बहू चाय लेके आवेगी, न्यू गैरा गैरा नत्थू खैरा कोई भीतर बड़ जा, हम एक घरां बैठे सां ना आड़े बूढ़ा बूढ़ी। ताई, पवन के लिए मेरी अच्छी उठा बैठी है। अरे फिर उठा बैठी है तो हम पवन के माँ बाप सां, दूसरे कोनी। जा, कह देंगे पवन आओगा जी, ओड़े मिल लेगा तने। ताई, तुम तो खामखा बुरा मान गए। बुरा मानण की बात कोनी बेटा, जिब बुड्ढा बडेरा बैठा हो ना सामने, तो भीतर ना जाया करे। और एक और बात सुन, जिसका बुड्ढा बडेरा घरां ना हो ना, तो भीतर खांस के जाया करे। जा, ओड़े भेज देंगे पवन ने। ठीक सै भी ताई। तेरै शर्म है कोनी भाई? गलती होगी ताऊ। हाँ, ओड़े भेज देंगे तेरे धोरे मिलण। देख्या स्याणा? मान ना मैं मान, मैं तेरा मेहमान। हाँ, जाण ना पिछाण, बोले चल तूड़ी वाला न्यारे होवांगे। सारी हाण इस फोन में ना बड़्या रह्या कर, मेरी बात भी सुण लिया कर। मन्ने सही करया ने? ठीक सै, कटी रांद। जो भी काम करया करदी ने, तेरी माँ अर तेरी भाभी जमा न्यारे विचार काढ्या करदी, सारी हाण रोक टोक रख्या करदी हर काम में। इब तने कोई कोन टोके, खुली चाल अपने, मन में आवे वो कर, मन में आवे वो खाइए। सही हो गया, कलेश कट गया। रट्टा। अरे केपी। हाँ, क्या हाल है? बढ़िया भाई, सुणा। बस ठीक ठाक। कुकर आउण लग गया? अरे चल बाहर बैठांगे, आड़े अच्छा कोन लगता, भाभी बैठी है। आज या कौन सी बात कर दी केपी तने? आप ही दोनों जने कट्ठे तो कंची खेल्या करदे, जाला पे पील खाया करदे, उड़े तो अपना सफर शुरू होया था, लास्ट में बियर की बोतल तक कट्ठी फोड़ी हाँ आपां ने। आज तू के सोचे है, या भाभी आगी तो तन्ने अलग कर दूंगा। दिल खुश कर दिया यार तन्ने। वा कहावत कोनी सुनी, यार सुदामा था कृष्ण का, टोटा दूर करणिया, अर महाराणा का कर्ज तार दिया, भामाशाह एक बणिया। जिसी उनकी यारी थी ना, उस तै इनकी में 21 पड़ा अपनी। ठीक है केपी भाई तू। और घर में सारे ठीक सैं? ले, फोन आ गया तेरा। किसका? एक मिनट। कित जा? हेलो। हाँ भाई। चलो भाभी, फिर मैं भी चालूं। कित जावे देवर, मैं के पाड़ूं तने? ना, पाड़न वाली बात तो कोनी, नू ना फराटा भी बाहर ना गया। फिर के बात होगी? फराटा जिसा ही तू है। या तो सही, हम तो दोनों बचपन तै कट्ठे रहे हाँ, एक दूसरे में ना कदे फर्क समझा, ना आगे समझां। एक बात बता, देखण में तो हाण के हो दोनों, बड़ा तू है के वो है? भाभी, बड़ा तो वो ही है, मैं तो 2-3 दिन छोटा ही हूँ। राम राम। राम राम भाई भाणजे, आजा, बैठ। काम आया था एक। बता। हाँ माँ, थमने दोनों न्यारा तो कर दिया, थोड़ा फराटा घर ने भी संभाल लियो। अरे न्यू कुकर बोले है, के हो गया उड़े? मम्मी, के बताऊं, घर में तो सुगलेड़ो खंडा राख्यो कसूता। भाई, उनका घर सै, चाहे भुंडा राखो, चाहे सुथरा राखो, हम तो पवन धोरै जमा खुश सां। मम्मा, बात या कोनी जो थम सोचो हो, वो केपी नहीं है, वो उनका 24 घंटा पड़े रह कर। अपना है कुणबा का काम, जे किमे ऊंच नीच होगी तो इज्जत अपनी ही जाएगी। भाई, आजकल दुनिया है स्वाद लेण की, अर तन्नै ठीक करया, म्हारे ती बता दी, तेरा बहुत बहुत धन्यवाद। जा भाई, कर ले काम तेरा। ठीक है माँ। हम आप संभाल लेंगे। के बात बता के गया स्याणा, मेरे तो सांप सा लड़ गया। सांप लड़न में किम्मे कोनी आवे। तू चाल, उ फराटे नै दबड़का के आवांगे। चाल, कह के तो आवांगे, हम मरे कोनी सां, न्यारे होए सां। हाँ, इब तो आया है, तड़के के बेरा कौन आओगा। आ री ना, अपना गाम में का बाईपास कोनी लिकड़या है। हाँ, हाँ। और आधा किल्ला अपना आ गया बेबे, उसका मुआवजा मिल्या है। अरे, या तो बहुत खुशी की बात है। खुशी की तो बात सै, मैं तन्नै आधे रुपये देण आया हूँ बेबे, क्यों हक तेरा भी सै। भाई, बोळा हो रहा के? ब्याह पाछे बाण बेटी का पीहर की जमीन पे किसा हक रे? बेबे, कई हक ले भी ले हैं अर ना भी लेंदी, अर मैं तो ज्यादा रुपये देण आया हूँ, कदे बेबे तड़कै उलाहणा दे दे बरत गया पाछे ते। भाई, फिर उन बाण बेटियां की पीहर में इज्जत भी ना होती। अर रही बात खर्चे की, तो थोड़ा हा खर्चा तो तेरा मैं भी करवाऊंगी। क्यां का खर्चा करवाओगी रीना? भाई, 6 साल पाछे राम ने तेरी बेबे की सुणी है, तू मामा बणन आला है, छूछक लेके नहीं आओगा? ए रीना, भगवान ने बहुत अच्छा दिन दिखाया बेबे। भाई, यो अच्छा दिन भी तेरी बदौलत देख्या गया है। मन्नै मेरे सासू ससुरा की माँ बाप की ढाल सेवा करी है, जब जाकर ना भगवान ने मेरी सुणी है। और जब उस दिन तू मन्नै नहीं समझाता और समझा बुझा के आड़ै नहीं घाले, तो सब किमे बिगड़ जावे भाई। यो ढूंढ कोनी बसे, उजड़े पावां आज। देख बेबे, मैं तेरी अच्छाई खातर रोक रहा था, ठीक सै, ये मैं भी राख लेंदा। अर सुण, ये माँ बाप सै ना, इनके चरणां में भगवान सै, इनकी सेवा करेगी ना, उतनी मेवा पाओगी। ये तो दाऊं ढाल समझ में आ री है भाई, या बात। ये तू न्यू बता, एक कॉपी चाय की प्याओगी, कोनी प्यांदी? ये भी ल्याई रे, चाय का बहुत लाड़ा तू तै। बात बात में बढ़ोंदी हो। अरे, ओड़े रास्ता नहीं पाया तो उरै आगे बढ़ गया। ताई, बात तो सुन ले मेरी। के सुन ल्यूं तेरी? तन्नै न्यू कहा था ना, कोई बड़ा स्याणा घर में ना हो तो ओड़े खांस के जाया करे, बाहर तो रुक्का मार्या करे। मन्नै फराटा पे किमे पीसे लिए थे, वे देण आया था। रुक्का मार सका था, हम ओड़े बैठे थे, किमे फराटे के रुपये खा ना जावां हम, हमने दे जा रे, हम मर गए थे के? ताई, तो मन्नै दिखे कोनी थम। अच्छा। हम के दूर सां भाई, बोल ले रे। इसनै हम कोनी दिखे इतने बड़े, यो घर दिख्या फराटा का, सुन्ना सपाट पड़्या है ना। तो मन्नै के बेरा ताई फराटा कोनी घर नै। अरे बालक, के बेरा किसा ढाल बैठ्या हो। आज के बाद न्यू घर ना बड़ जाइए भाई। आए, ए लपना। हाँ माँ, के हो गया? बताऊं के, के हो गया? बहू नै भीतर नै ले जा, आड़ै गली का काम है, आराम तै समझा दे। चल भीतर नै। फिर माँ बता तो दे, के हो गया? तू भीतर नै चल। के है माँ? मन्नै न्यू बता, वो केपी आड़ै सारा दिन पड़्या रह, इसा के काम अटक रह्या उस बिना? तो माँ, वो मेरे धोरै कोनी आवै, तेरे बेटा के धोरै आवै वो। अच्छा, इसा अहलकार हो गया के बेटा, अक सारे बेटे धोरै आवै? इब वो लिकड़ण लाग रह्या वो डेढ़ टांग आला, हैं? वो छोरा घरां भी कोनी था। तो वो मन्नै कोनी बुलाया, तेरे बेटा के धोरै आया था, उसने बुलाया था वो। इतने बड्डे साहूकार ना बणो, अक कोई पीस्यां का बहाना, कोई छाज का बहाना, कोई छालणी का बहाना। मरे कोनी सां, हम जीवां सां। तू बातां नै ना गोल गोल ना घुमावै, सीधी बोल, के चाहवै तू? मैं न्यू चाहूँ सूं अक म्हारी इजाजत बिना कोई नहीं आणा चाहिए उरै। अच्छा। हाँ, हाँ। बारणे न्यारे हो रहे हैं अर तेरा कोई हक कोनी म्हारे पै, समझ गई? ए न्यूए तो मांस दूर ना होया करै। ले अर मुंह ठा के आ जा, जद की ज्यादा टांग अड़ाण। बेटा जाम राख्या सै। बेटा जाम राख्या ना तो न्यारा भी हो रहा यो। इसी टांग अड़ाऊंगी, एक थप्पड़ का धन कोनी कदे चौधर जमान दियो। माँ, हाथ मेरे भी कोनी कट रहे, थोड़ी बड्डी है जद शर्म कर रही हूँ मैं। ए तेरी तो जबान भी कोनी कट रही, एक हाथ की सै। मेरी तो न्यूए रहवेगी। क्यों अरे जांदी रह। क्यों म्हारी इज्जत माटी में मिलावै सै तू? माँ, तेरे दिमाग में जो गंदगी है ना, वा काढ ले। अर जे वो घर में आ जाए, तो के ठा के ले जाए? लोग तो पाछै कहवेंगे, पहलां तू ए लाग रही उड़ाण। कम तै कम न्यू तो सोच ले, किसकी उड़ावै, तेरा बेटा है वो भी। ये हमनै लोग जा जा कहवै सैं ना, जिब कहण आई सूं ना, मन्नै शौक कोनी तेरा मुंह माथा देखण का। वे तो न्यूए आवेंगे, अर तेरे पै जो होवै ना, वो कर लिए। अर आ लेण दे तेरे बेटा नै, उसनै सारी बताऊंगी। अर इब करूँ घरक्यां धोरै फोन। तू तावली कर फोन, थारे घरक्यां धोरै। मैं आपै कर दूंगी, अर तू लिकड़ ले आड़ै तै, चल। हाँ, पोल तो मैं खोलूंगी ना। तू चल, ये बासण किते और दिए। वो तो बेरा पाट जाएगा तन्नै, गधा की आंख में घी घालै, मेरी फोड़ै है। के बात बहू, करड़ी करड़ी बोलै थी? चल, न्यू कह्या करैं, आंधा के रोए अर अपणे नैण खोए, दुखड़े किसे नै ना दोए। चल, क्यूँ अपणी तरवावै सै? माँ। हाँ भाई। बाबू, आड़ै क्यूकर? क्यों, म्हारा घर कोनी यो? न्यू बता, तन्नै इस रेनू, अरे रोवै क्यों तू? माँ, के करया इस गैल? अरे इसकै के गोली मार दी? बस न्यूए कही सै, अक वो टिंगर के करण आया करै उरै। कौन टिंगर है? या बिना बात नै रोवैगी के? अरे वो केपी। वो दोस्त है मेरा, आ गया तो के पटमेली पड़गी? सुण ले। तन्नै बुलाया होगा वो घरां। हाँ, मन्नै बुलाया था। कोई भी घर नै आ जाए, उस्से गेल मेरा नाम जोड़ दे तेरी माँ, उस्से की लुगाई बणा दे मन्नै। माँ, कितनी गंदी सोच है तेरी, वाह। मान गए, इनाम मिलना चाहिए। बाबू, तू भी। फेर तेरे पाछै तै आवैंगे के घर नै कोई? हम भी आड़ै बैठे हां, म्हारे तै पूछ सकै है। हाँ, थम चौधरी हो, कोई भी मेरे घर नै आवैगा, पहली जाके नै तेरे पै परमिशन लेके आवैगा, अक मैं फराटे के जाऊं हूँ। जब तेरा मेरा बारणा न्यारा न्यारा बाबू, तो तू के लाग्या मेरा? क्यां की परमिशन तेरी मेरी? मेरे घर में कोई आओ कोई जाओ, किमे रोक टोक नहीं करेगा। जब थारा म्हारा अलग अलग हो रहा है, तो थम कौन होए मेरे? पवन के बाबू, क्यों अपणी स्यान तरवावै सै? कोनी मानै यो, चल। मैं ही मानूं कोनी। ठीक सै भाई, म्हारी ए गलती है। मेरी माँ, गलती तेरी कोनी, गलती मेरी है। हाथ जोड़ के कहूँ, मेरे घर की इज्जत नै घर में रहण दियो। अरे ये हम समझाणा चाहवां हां, म्हारी इज्जत बख्श दे तू। अरे इज्जत तू उछाळै है, हम उछाळां हां? अरे थम इतने बड़े बड़े इल्जाम लाण लाग रहे, इज्जत राखोगे थम? समझाण आए थे हम ही। मैं इनको कहूँ, बाहर नै म्हारी सब करे, औरां के आगै भी समझा दो हमनै। जाओ। समझण की जरूरत हमनै कोनी, माँ नै है। के के बोलण लाग रही है, थमनै शर्म कोनी आंदी के? बेटी, थारे भले की कहवां हां। मन्नै इस गैल फेरे लिए उस्से दिन सोची थी, अक इसकी आंख में आंसू नहीं देखूंगा। बाबू, बस या ही चीज बर्दाश्त नहीं होगी। आखिरी बार कहूँ माँ, ध्यान तै चेत में। हाँ बेटा, इसकी आंख में आंसू नहीं आणे चाहिए। माँ बाप चाहे खून के आंसू रो। चल। रीना। हाँ? माँ अर बाबू कोनी दिखे पौड़ी में, कित गए? मैं आपे बाट देखण लाग रही हूँ, बता के कोनी गए। अर रोटी पो राखी थी, वे खा लेवें, वे भी सीळी होण लाग रही हैं, काम निपट जावै रे। बाळक तो किमे सैं कोनी, अक खूज जाएंगे। कौन? माँ। आ गया तू। कित गए थे? या बाट देखण लाग रही है, रोटी खा लो रे। के गए थे भाई, अपणी स्यान तरवाण गए थे। स्यान? के हो गया? मैं के बताऊं, तेरे बाबू पै पूछ ले। भाई, फराटा घर नै वो केपी आवै है, अर हम समझाण गए थे, यारी दोस्ती बाहर की हो है, भीतर बिठाण की कोनी होंदी। यो तो ठीक करया आपने, फिर उसने के जवाब दिया? के बोलै था भाई, न्यू बोल्या न्यारे घर अर न्यारे बारणे। अर एक बात और कही, न्यू बोल्या आज तो आगे मेरे घरां, आज तै पाछै बड़ भी ना जाइयो। हम पड़ोसी होगे, माँ बाप कोनी रहे। माँ, तम थारी जगह सही हो, पर वो आगला तो ना समझ रह्या। अर किसे स्याणे माणस नै सही ए कही है, जड़ै इज्जत नहीं हो ना, उड़ै जाणा नहीं चाहिए। अर माँ, आज तो चले गए हो तम, बोहड़ के ना चले जियो उड़ै, आड़ै रहो आराम तै, रोटी खाओ, आराम करो, तमने के जरूरत सै? ए बेटी, जाम राख्या सै, दर्द तो उसका भी आवे है, फिर क्यां नै जावां थे पाछे। कोई बात नहीं, मैं केपी तै मिलूंगा। भाई, फराटे घर नै ना जाया कर, मेरे माँ बाबू का इतराज सै, ठीक सै? थम बैठ जाओ, रोटी खा लो। हाँ। ले आओ फिर। एक बात बताऊं बेटा, जे अपना सिक्का खोटा हो ना, तो दूसरे नै कहण का धर्म कोनी ना। मन्नै बेरा है इस बात का, फराटा के दिमाग में जो बैठ रही है ना, उसका कोई इलाज कोनी। थम बैठो, या रोटी खा लो, मैं समझा दूंगा, थोड़ी देर में जाऊंगा मैं। अच्छा। एक बात सै भाभी, घणी आलकसी हो रही है। सारी बूंदी सुक्की खुआ दी, लेकिन चाह की घूंट नहीं प्याई गई तेरे पे। नू नहीं तेरा लाडला देवर आ रहा है। फिर तू बना ल्या, तन्नै कोई नाटै है? अच्छा। अरे, नू तो तेरी भाभी दिलेर है, तन्नै दूध प्या देगी सीधा। ओ हो हो, रहण दे। या मन्नै कहण लाग री, तू ही बना ल्या, प्या दिया इसने। मजाक करे। ठीक सै। शुक्र मना। हाँ भाई। ठीक चल रहा तू। ये आ गया कबाब में हड्डी। ये अपने घर की इज्जत नै नू छाछ भर उड़ाण लाग रहा। इब माड़ा शरमा ले, कोई कायदा कानून भी होंदा होगा। के उड़ा दिया भाई? अरे, होया भी कोनी। डंग डंग पै पंडित लख्मीचंद बोला है, नई नई यारी लागै प्यारी, ऐब पाछला ढक ले। थोड़े दिन तो यार बणे, फिर बहू भाण नै तक ले। करे बहाना यारी का, इसे जार बणे हांडै हैं। मन में गुंडी रह पाप की, यार बणे हांडै हैं। समझ मेरी बात नै, जो मैं कहणा चाहूँ हूँ। भाई, एक तो माणसां की ढाली अपने शब्द वापस ले ले, क्योंकि यो जार कोनी, यार सै। और रही बात तेरी साखी की, तो ये बात रागनियां में शोभा दे हैं, असल जिंदगी में लागू कोनी होंदी। क्यां तै कोनी हो रियल जिंदगी में लागू? मन के विचार साफ होणे चाहिए। अर जब बड्डे स्याणे तन्नै समझावै हैं, तो तेरे आच्छे खातर समझाते होंगे। एक बात बता रीना, तन्नै म्हारे घर में सुख शांति देखी आच्छी कोनी लागदी के? पूरा देश में तन्नै म्हारा ही घर पावै के यो भाषण देण नै? क्यों म्हारे पाछै लाग रही है, क्यों बदनाम करण लाग रहे हो हमनै? ए भाई, ठीक सै बोड़िया, हम थमनै किम्मे कोनी कहवां। अर केपी, जब तेरे आण तै म्हारे घर में जूत बाजै है, म्हारे परिवार में पहली फूट पड़ ली, हम न्यारे न्यारे हो लिए, तै कोनी मान जा भाई। भाई, मैं सारी समझ गया। आज के पाछै तन्नै केपी आड़ै कोनी दिखै। नू कुकर कोनी दिखै केपी? अर ताऊ, मन्नै भाई यो घर म्हारा है, याड़ै चौधर करण की कोई जरूरत कोनी। ना भाभी, रहण दे। केपी यार, पागल बात क्यों करण लाग रहा है? मन्नै भाई पाछै है पहला दोस्त, ठीक है? बकवास ना करे भाई, तू आगे नै हो ले। भूंडा होण तै आया था के आड़ै? बेरा नी के बेइज्जती करवाण में स्वाद आवे इननै, मुंह ठा के आ जे। सही चल रहे हो भाई तुम। यार, नू जूत ना बजाओ भाई, फराटा सुन यार ले। पागल हो रहा है के तू? दिमाग खराब ना करे भाई, तू चला जा, भली माणसी चाहो तो। देख क्यूकर बेशर्मा की ढाल खड़े आड़ै। बीरबानी की है ना, पर्दा पीछे की इज्जत हो है, और वो तार के ना तन्नै नू भगा दी। सारा कुणबा में जिक्रा चल रहा है, मैं कहना कोनी चाहूँ था। फिर माँ बाबू का दिल टूट्या, नू ले बेटा, उन्नै समझाया, हैं? आता है, मानने कोनी लग रहा। अरे यार, कितना बड़ा स्याणा हो गया तू, अब किसी की बात कोनी मानता। ये जिक्रे चाल रहे ना, ये थारे चलाएड़े हैं ये। ये तेरी कोई बाहर का कोनी कहंदा किमे भी। सही है भाई, तैं इसनै सर पर धर के नाच लियो, तब नाचेगा। खूब करो भाई, खूब, बहुत बढ़िया चल रहे हो तू। इब चल्या जागा के? यार फराटा, क्यों रोला करण लाग रहे हो घर में खामखा? भाई, तू बार बार या बात कह के क्यों शर्मिंदा करण लाग रहा है यार केपी? चल छोड़। तेरे तो ऊपर किम्मे कोनी बेरा है ने, कित जागा? तन्नै किते जाण की जरूरत कोनी, जिसनै जाणा था ना, वे चले गए। ठीक सै भाभी, खामखा दिमाग खराब कर गए। दो घूंट चाय प्या दे, पहले तो प्याई कोनी। ल्याऊं हूँ, म्हारा तो रोज का काम हो रहा है, सवेरे पहले मुंह माथा लाग जाइए तो। अरे थारा तो रोज का, मैं खामखा फंस गया, धक्का तो चाल दिया, आफत मोल ले ली देख। अरे वाह, इतना मेकअप और यो तैयार होने की जरूरत कोनी, मन्नै तो तू न्यूए पसंद आवै है। केपी, मैं तन्नै दिल तै चाहण लागी। बावली, जो या बात तन्नै कही है ना, या मैं तेरी आंख्यां में कई दिन पहले पढ़ गया था, क्योंकि यो केपी है ना, दिल और दिमाग की बात तो बड़ा तावला समझे है। अगर दिल में कोई बात हो ना, तो वा बता देणी चाहिए। तन्नै बताई क्यां तै कोनी? मन्नै इतने दिन हो गए घुट घुट के जींदी नै। मन्नै सोचा कदे मैं कह दूं अर इसके दिल में कोई फीलिंग ए ना हो। अर वो एक अर्ज करया था केपी नै, बोल्या, "मैं नहीं चाहता कि वो मेरे बुलाने से आए, मैं तो बस ये चाहता हूँ कि वो रह ना पाए और किसी बहाने से आए।" मैं तो खुद चाहूँ था कि तू मेरे तै प्यार का इजहार करे, लेकिन कोई बात कोनी, मैं आज मेरी पूरी तैयारी में आ रहा था। एक गुलाब, ये छोटा है गुलाब खातर। I love you. इसका रिप्लाई भी देणा होया करै। Love you too. जल्दी चल, संगार पाछ कर ले, कदे कोई आ जा। तौळे तौळे आ जा, चालांगे फिर। केपी, कित जा है? किते ना, ब्याह में जाके आवां एक बार। अच्छा रे। हेलो। हेलो। राम राम पापा जी। राम राम बेटा, राम राम। और ठीक सो? हाँ, बढ़िया। वो एक बार रेनू तै बात कराओ ना। रेनू तो आई ए कोनी। अच्छा। हाँ। चलो ठीक है। के बात होगी? ना ना, किम्मे ना। चलो नुई बस सहमी खड़ी थी, बात दिमाग में तै लिकड़ गई। चलो ठीक है, करूँ मैं एक बार, हैं? डिम्पल। के बात होगी फराटा, किमे परेशान हो रहा है? भाई, परेशान तो के हो रहा हूँ, वो तेरे आले बालक बेरा ना किन्ने चल गए। बैठ जा, 5-6 घंटे हो लिए, प्लाट में देख आया, खेत में मैं धक्के खा आया। के बात, बावळा क्यों बणै है? तन्नै बेरा कोनी तेरे टाबर कित सैं? ना भाई डिम्पल, मन्नै बेरा है, मन्नै तो बस नुए मजे आवैं हैं रिश्तेदारी में फोन कर करके नै पूछण का, खेतां में धक्के खाण का। किमे बेरा है तो बता दे, सुवाद चाटै मतना। स्वाद तो तू लेण लाग रहा है, तन्नै बेरा कोनी, वा केपी गेली ब्याह में जा रही है। अच्छा रे, केपी आली बात तो दिमाग में कोनी थी। ले मैं फोन मिलाऊं एक बार। केपी का तो फोन स्विच ऑफ आवै है। स्विच ऑफ ए होगा, वे जा लिए भाई, बैग बुग ठा रहे थे। मतलब? मतलब के, भाजगी तेरे आली बहू। ध्यान तो राख्या कोनी गया तेरे पे, जब तो घर में बिठाया करता दोस्त बना के। सरता कोन्या गृहस्थी आले खेल बिना। दिल खुश कर दिया यार तन्नै। भाई, कहावत कोनी सुणी, यार सुदामा था कृष्ण का, टोटा दूर करणिया। अर महाराणा का कर्ज तार दिया, भामाशाह एक बणिया। जिसी उनकी यारी थी ना, उस तै किमे में 21 पड़ै अपणी। वो घर बारी दुख। हाँ, थम चौधरी हो, कोई भी मेरे घर ना आवैगा, पहले जाके तेरे पै परमिशन लेके आवैगा अक मैं फराटे के जाऊं हूँ। जब तेरा मेरा बारणा न्यारा न्यारा बाबू, तो तू के लाग्या मेरा? क्यां की परमिशन तेरी मेरी? फराटा, फराटा, एकला घुट घुट के जीण लाग रह्या। आज इतना बड़ा हो गया के? बेटा। डिम्पल नै सारी बता दी म्हारे तै। भाई, के कहा, अकेला क्यों घुटण लाग रहा है? हिम्मत तो कोनी हुई मेरी थारे तै नजर मिलाण की। मैं इसै लायक हूँ। दुख सुख अपणे गेल्या बांट्या करै, एकला घुट घुट के ना मरया करै बेटा। माँ, किस हक तै सुख दुख बांट लूं अपणे? सुख के टेम पे थम अलग पाड़ दिए। मैं अपणे कर्म तै गिर गया। जो ब्याही आ रही थी, उस पे थारी सेवा करवाणी थी मन्नै, लेकिन करवाया के? थारे तै मन्नै देहली का मुंडा दिखा दिया, घर तै काढ दिए। राम बरगा भाई आके मेरा हाथ जोड़ै था, उसनै मन्नै कही कि मेरे घर तै लिकड़ जा, अर उस दो कौड़ी के आदमी खातर केपी, जो मेरे घर की इज्जत नै बाहर ले गया। इब तू बता, मैं कुकर नजर मिलाऊं, कुकर बात करूं, कुकर समझाऊं, मेरी समझ में कोनी आंदा। मजबूर हूँ माँ, मजबूर। आज समझ में आगी तेरै? जिस दिन इस गंदे काम की शुरुआत हुई थी ना, जब उसे दिन समझ जाता, तो आज सारां नै यो दिन ना देखणा पड़ता। अरे माँ बाप भी तन्नै समझाण ताईं आए, खैर, तेरी अकल पै तो पत्थर पड़ रहे थे, कुछ समझ में ना आई। बूढ़ा बूढ़ी घर की चाबी होया करें, अर तन्नै वे घर तै बाहर फेंक दिए। भाभी, तू ठीक कह, मैं घणा गंदा आदमी हूँ, थारी बातां पै भरोसा कोनी करया, या भी मेरी गलती है, लेकिन इतनी ज्यादा शर्मिंदगी लेके मेरे पै जिया कोन जावै। पागल है के? अरे, तन्नै सोच भी किस तरह ली? भाई, के सोच ली? मैं कुकर में नजर मिलाऊं थारे तै? अरे, क्यों कोनी मिलावै? हैं? मैं तेरा भाई कोनी, अक या तेरी भाभी कोनी, अक ये तेरे माँ बाप कोनी? मेरी हरकत माफी के लायक कोनी भाई। अरे ओ मूर्ख, जिस लुगाई का दिमाग बदल जा ना, वा किसे की कोनी होंदी। रेनू। के लेण आई तू आड़ै? एक वो डट जाएगी। या गलती तन्नै भी करी थी। मेरी गलती? मन्नै यो कांड करया था के, जो या करके आ री है? तू चुप हो जा। ओए। के करण लग रहा है? या गलती इसकी कोनी, या गलती तेरी सै, क्योंकि तन्नै छूट दी। अपने यार घर ना बाड़े। चूल्हे तई की दौड़ है ना, सिर्फ भाण की, भाई की, रिश्तेदार की हो है, ना कि यार की। इसके क्यों माण बाजै है तू? फेर भाई मन्नै नू कही थी के, अक मेरे चूल्हे की इज्जत ठा के उस यार ती दे दिए। अर इसतै नू तो पूछ ले, ब्याह करण के आई है, के रह गया इसका उरै? सुणै के, केपी नै मेरे ती धोखा दे दिया। मैं मरण जाऊं थी, फेर मन्नै न्यू सोच्या, एक बार मेरे राम जिसा पति तै माफी तो मांग ल्यूं, मेरे पे गलती होगी। हट। माफ कर दे आदि। मेरे दिल में तेरे खातर कोई जगह कोनी। मेरे ओड़ की तू मर गई। तू काल मरदी, मर जा जाके। न्यू ना मन्नै कोन्या जरूरत तेरी। मन्नै तेरे गेल रहणा, मैं, बेटा, मैं रह कोन पाऊं। बेटा, डट जा, डट जा बेटा। परै हट। हाथ मत लगा मेरे। न्यू ना कर। परै हट। अरे, गलती इंसान तै होया करै। न्यू कह्या करै, इंसान गलती का पुतला है। जे इस हालत में तेरी भाण होंदी, तो उसनै मरण पर मजबूर कर दे रे? हैं? कह दे रे के जा मर जा। माणस नै एक मौका जरूर मिलणा चाहिए। अपणे घर की इज्जत सै बेटा, फेर भी इब तो किसे किसे नै बेरा लाग गया। अर जे या मरगी नै, तड़कै पलड़ पर देश बैठण आवैगा, अर लोग न्यू पूछेंगे, कुकर मरी सै, के जवाब देगा? हाँ बेटा, तमनै सारयां नै गलती करी, हमनै के माफ कोनी करे? अर इस गलती की एकली हकदार या ना है, तू भी सै। आज इतना बड़ा हो गया के आगे इसके तू ठोकर मारेगा, अक जा मर जा। भाई, माँ, मैं कर दूंगा इसनै माफ, लेकिन मेरी एक शर्त है, जब तक ये आपकी सेवा नहीं करेगी, जब तक ये आपनै भगवान नहीं मानेगी, भगवान की तरियां पूजै नहीं गी, इतना मैं इसनै कोनी अपना पाऊंगा। जिस दिन मेरे मन में नू हो गया अक इस घर में मेरे ते ज्यादा इज्जत या थमनै देण लाग रही है, तो ही मैं हाँ भरूं। बेटा, थम सुख तै रहो, म्हारी ओड़ की वाए सेवा है। आज या बात तेरे समझ में आ गई। पेड़ जो ऊपर हो ना, उसकी जड़ मजबूत होणी चाहिए। तू इसकी जड़ सै, या तेरी पेड़ है। तन्नै कोई सा दरखत कोनी जिसके ऊपरी बाड़ ना लागदी हो, लेकिन तू इसका सुरक्षा कवच था, तन्नै इसती रोकणा चाहिए था, हैं? अर आज तू नू कह, आपां कट्ठे रहंदे तो के या नौबत आंदी? मेरा भी तो घर बस रहा था, लठ ले बैठे हैं अपणे माँ बाबू, अर आणिये तै चार बात पूछे हैं, कौण सै तू, के काम सै, अर कोई जरूरत कोनी, सीधा बारणा हो ले। लेकिन वो सुरक्षा कवच माँ बाबू का तन्नै खो दिया, गलती तू आड़ै कर रहा है। हाँ भाई, मेरे समझ में आ गई। आपां कट्ठे रवांगे, जिस तरह पहली रहा करते प्यार प्रेम तै, बिल्कुल उसी तरह। लेकिन तू बता, तन्नै मेरी शर्त मंजूर है कि नहीं? बेटा, गुरु हो ना, वो शिक्षा दे स्कूल में, लेकिन माँ बाप हो ना, वो दीपक बनकर रोशनी करे हैं अपने बच्चा के ऊपर, त्याग करे हैं। माँ तो देख, आल्हा में सोवैगी, बेटे नै सूखे में सुआवैगी, अर थम आंदे अपणा हक जमा ल्यो हो। इसा के हो गया रे? थम भी तो बुड्ढी बणदी होगी, माँ बाप थम भी बणोगी, बाळक थारे भी होंगे। जमा दिमाग कोनी लाया। बस बेटा। ताऊ, मन्नै माफ कर दो। कोई बात कोनी बेटा। मेरे पे गलती होगी। ठीक सै माँ, आपां कट्ठे रवांगे, इन्नै एकले छोड़ां कोनी। आ जाओ। और तेरे कहे बगैर है ना, मैं घर की सीमा भी पार कोन करूंगी। आ जाओ, चल। चल। राम राम दोस्तों, आज जो हमने वीडियो दिखाई है ना, ये माँ बाप के ऊपर हमने स्टोरी बनाई है कि इनकी सेवा करोगे ना तो ये तीर्थ सै। आप कई बहुआं के सोचो है, अक ये घर में रहेंगे ना तो हम ही दुखी होवांगे, हमने कष्ट मिलेगा। थोड़ा टॉपिक दिखाया, 6 साल तै इसके बाळक कोनी होते, मन भीतर तै इसने मैल धो के ना और इनकी सेवा करी, इसके बाळक की आस होगी। इस तरह उसने अपने माँ बाप की सेवा कोनी करी, सासू ससुरे की, और घर तै काढ दिए। तम देखण लाग रहोगे, जो वो यार था, वो कैमरे पीछे खड़्या वैसे, उसने के इसका हशर करया, इसकी के बिरान माटी करी। आ गया। देखो, ये दोस्ती है ना, बाहर की अच्छी लागे है, इसने भीतर ना ल्याओ, क्योंकि दोस्ती का रास्ता एक बहुत नाजुक हो है, पवित्र भी हो है अगर कोई निभाओ तो। बाकी तम समझ गए होगे कि हम जो दिखाणा चाहवां हां। न्यू कह्या करै, जब घर के माणस लड़्या करे तो गैर बण्या करे प्यारे। हाँ। अर सब कुणबे की एक सलाह बिना दुखिया न्यारे न्यारे। भाई, कट्ठे रहा करो। बिल्कुल। जय हरियाणा, जय भारत।